जय भोजपुरी, सब भोजपुरी श्रोतागण के प्रणाम। हम आप लोग के भाई बेटा दोस्त जी तिवारी जी और आप लोग के रिपोर्ट में हम बतावे जा रहा बानी और एगो बात पे चर्चा करे जा रहा बानी जौन की बहुत ही सीरियस मैटर बा, जौना बारे में बात होखे के चाहिए। और ये जे फैंस के आवाज बा, जी हाँ, ये भोजपुरी के ना पवन सिंह के फैंस के आवाज बा और इस चीज पे पवन सिंह जी के ध्यान देवे के चाहिए। ये हम नहीं कहत, ये एगो पोस्ट लेके आप लोगों के बीच में आयल बानी जौन की आप लोग स्क्रीन पे अगल बगल कहीं ना कहीं देखे के मिली, जेमे पवन सिंह ऑफिशियल फैंस क्लब द्वारा ये फैन पेज हटे और भी कई फैन पेज बाटे जौन में काफी ज्यादा जौन पोस्ट बा लाइक मिलल बाटे, कमेंट हो रहा बा, कई लोग एग्री भी कर रहा बा और कई लोग अपन अपन राय भी दे रहा बा। लेकिन ये बात जौन बा बिल्कुल सटीक बा। पवन सिंह के आज जौन पॉपुलरिटी बा सिर्फ भोजपुरी में ही नाम, देश दुनिया में भी एकदम परचम लहरा रहा बा, एकदम पॉपुलरिटी अभी टॉप पे चल रहा बाड़े। किस्मत ऐसा देखी कि आई नई गाना जो उनकी बॉलीवुड में मतलब डेब्यू कइले बाड़े, पहला बार प्ले बैकिंग सिंगिंग कइले पवन सिंह जी और वो गाना 100 मिलियन प्लस एगो रिकॉर्ड और इतिहास बना दिलस। पवन सिंह भोजपुरी में तो चर्चा के विषय रहबे कर रहा, लेकिन बॉलीवुड में जे भी स्टार बालोग, चाहे जे भी गायक बालोग, चाहे जे भी कलाकार बालोग, अभी नवाजुद्दीन सिद्दीकी का भी फिलहाल में आप लोग देखनी जा, अभी तो आदमी पवन सिंह के लॉलीपॉप गाना पे आयुष्मान खुराना बड़े देखनी आप परफॉर्म करत रहे, अपना आवाज में गा रहा बड़े। तो पवन सिंह और पवन सिंह के गाना का आजकल देश दुनिया में चर्चा हो रहा बाटे और पवन सिंह जी ट्रेंड में चल रहा बाड़े। तो कहीं ना कहीं तनी मुनी ना होला एगो भाव आ जाला कि अभी का दिक्कत बा, लेकिन यही बीच में पवन सिंह के जे कंपटीटर बा, विरोधी बा, वो आगे निकल सकता। यही बात के डर पवन सिंह के फैंस के लाग रहा बा, यही से पोस्ट जारी कर गइल बा और पोस्ट में का लिखल गइल बा पहले पढ़ लेतनी आ फिर एकरा पर बात होई और अपन राय जौन होई दे। हम पवन भैया, हम आपके सच्चे फैंस हैं, आपसे एक अनुरोध है कि आप अपने मैनेजमेंट को सुधार लीजिए ताकि आपके फैंस को आपके अपकमिंग प्रोजेक्ट और न्यूज के बारे में जानकारी मिल सके। इसके लिए अपने टीम के किसी एक को फैन पेज का नंबर देकर सारे अपडेट दिलवाए। हम आपके लिए हमेशा सपोर्ट में खड़े हैं और हम आपके हर प्रोजेक्ट को सफल दिखाना चाहते हैं। धन्यवाद पवन भैया। ये फैन के, उस सच्चा फैन के आवाज बा जे पवन सिंह के गाना सुनला से ही मतलब नहीं खा रखा, पवन सिंह के हर एक्टिविटी के देखा तारे। अभी हम मोबाइल के रख देता नहीं, हर एक्टिविटी के देखा तारे, पवन सिंह के परवाह करत तारे, अपना से ज्यादा पवन सिंह के केयर करेले। पवन सिंह के गाना ही ना वीडियो उनकर हर एक्टिविटी, उनका प्रति कोनो अफवाह फैलल बा ओकर सामना करेले, लड़ाई करेले अगल बगल, मतलब जौन भी कहीं यह फैन कोनो भी स्टार के इस सच्चा फैन ही उनका के समाज में, इंडस्ट्री में जिंदा रखेले और ये होखल भी जरूरी बा और उनके बल पे ही स्टार अकड़त रहले। ते फैन के इज्जत कईल बहुत जरूरी बा। पवन सिंह का भी लास्ट गाना जौन आइल बा कजरा मोहब्बत वाला और सूर्यवंशम फिल्म के ओढ़नी से कोड़नी करे वाला गाना आइल बा, तो चीज के तो लोग इतना नहीं खे देत। लेकिन लास्ट जौन गाना बा और गाना के हमरा लगा था 15 दिन 20 दिन के आसपास में हो चुकल बा, हमरा टाइम एकदम करेक्ट याद नहीं, लेकिन बहुत ज्यादा समय हो गइल बा या महीना भी होखे वाला होई। लेकिन कम से कम पवन सिंह के फैन का हमेशा से डिमांड रहेला का आवता कब आवे वाला बा, ठीक महीने 1 महीना बादे आवे, 10 महीना बादे आवे, लेकिन कुछ जानकारी मिले, ओकर कम से कम पोस्टरो आवे, ओकर शूटिंग के कुछ अपडेट भी आवे। लेकिन अभी एकदम पवन सिंह के टीम के तरफ से एकदम सुखाड़ पड़ गइल बा, कोनो ना अपडेट आवता, सिर्फ एगो दूगो रील आवता, फिल्म शूटिंग होता, हई गाना पर काम हो रहा बा, हऊ गाना पर करेक्ट न्यूज नहीं खे। पवन सिंह के फैन बहुत ज्यादा भ्रमित भी बाड़े कि वो कुछ कर रहा बा, मान ली उनको कोई को आजकल पवन सिंह के फैन पेज, पवन सिंह के फॉलोअर, पवन सिंह के अपडेट देवे वाला कई चैनल बड़े जे अपना के पवन सिंह के ही मतलब कहले कि हम ही बेस्ट अपडेट देवे नहीं, उ लोग भी कंफ्यूज कइले बा। कोनो आदमी के बात सही नहीं है निकला, सिर्फ अनुमान लगावत रहे। एग्जैक्ट जानकारी जो निकले के चाहिए, बीच में पवन सिंह के सच्चा फैन बाड़े जेकरा उनका नाम से कमाए के नहीं खे, जेकरा उनका नाम पे केहू के ठगे के नहीं खे, उ सिर्फ पवन सिंह के सुनता रहे, पवन सिंह के देखल चाहता रहे। पवन सिंह के उस सच्चा फैन बाड़े जेकरा उनका नाम से ना कमाए के बा, ना ही उनका नाम से अपन फेम बनावे के बा, सिर्फ वो पवन सिंह से प्यार करता रहे, पवन सिंह के गाना सुनता रहे, पवन सिंह के फिल्म देखता रहे, पवन सिंह के वीडियो देखे खातिर बेकरार रहे, पवन सिंह के आगे बढ़त हुए देखल चाहता रहे, पवन सिंह के अपना कोनो मतलब मान ली के उनका विरोध में चाहे उनका दुश्मन बाटे उनका से बचावल चाहता रहे। पवन सिंह भले पीछे बड़े अपन चैन से फिल्म शूटिंग करता रहे, लेकिन पवन सिंह पर केहू आरोप लगा रहा बा, केहू गलत कर रहा बा, केहू कुछ कर रहा बा, ये अपन समय अपन
जिंदगी अपन टाइम के ना परवाह करते हुए पवन सिंह खातिर लड़त तारे, लोग से तू मैं भी कर रहा बाड़े, मतलब बहुत कुछ आप लोग जानते बनी। सच्चा फैन इतना हो जाता है, टैटू लोग बनवा लेता का ना, तो ये सब पवन सिंह के उस सच्चा फैन बाड़े। देखिए टैटू बनावे वाला चाहे और भी जे बा लोग जे फैन में, देखिए एगो जी के देखिए दो टाइप के दुनिया में फैन बाड़े, जेकरा के आज तक केहू देखले नहीं के, दिल से बस फैन बाड़े, ना ही पवन सिंह से कभी मिललो बाड़े ना कुछ कइले बाड़े, तो मिला के सब फैन से हवा। लेकिन वो बात ना होला, ये बात जे जारी कइले बा जे दिल से, देखिए बात कहल आसान नहीं के, कई आदमी फैन बाड़े लेकिन कभी कभी वो आदमी जे बाड़े नु अपना स्टार के विरोध ना कर पावेले। लेकिन जो सच्चा फैन बानू, जो सच्चा दिल से, वो कभी भले स्टार को तनी बुरा लगी चाहे तनी थियो कहियन, लेकिन कहियन सही बा, सही बात कहियन, क्योंकि जानते रे बात से बुरा लगी, लेकिन उनका के बचा रहल बड़े अंदर अंदर। उनका जो मकसद बा, शब्द खराब हो सकल, लेकिन उनका मकसद जोन बानू पवन सिंह के आगे बढ़ल, पवन सिंह के जोन भी भोकाल जोन बनल बा बनल रहे, और पवन सिंह हमेशा नंबर 1 पर हस, और पवन सिंह के हर गाना सुपर हिट रिकॉर्ड बनावत रहे। तो यू फैंस के दर्द बा, इसे सोचनी हा कि जब ये बात उठल बा तो आप लोग बीच में रख दी, विचार कर दी, ताकि हमारा वजह से जो भी एक चीज के पवन सिंह तक पहुंच पावे, पवन सिंह के टीम तक पहुंच पावे, ये हमारा प्रयास रहे, कोशिश रहे। कि आप लोग के ही खाती हम जोन भी करे नहीं, आप लोग के अगर जोन दर्द बा जोन चीज के, देखी बड़का हो सकता है चीज वायरल भी ना होके, एक ही पोस्ट बस खाली डालल होके 2-3 हजार लाइक रह के बस ज्यादा लोग इस चीज के सपोर्ट भी ना करे, लेकिन ये चीज कहीं ना कहीं सही बात बा, सटीक बात बा। हमारा नजर में, हमारा सोच में ये चीज सही बा, ये चीज पे काम करे के चाहिए पवन सिंह के। अब पवन सिंह आज हतना बड़े और हतना बड़स और हतना बड़स बॉलीवुड हॉलीवुड तक पहुंचस, लेकिन ओकरा खातिर तबे जो वो चीज तबे पॉसिबल बा जब पवन सिंह के टीम एकदम फिट रही, टाइम पे काम करी, कहीं कुछ अफवाह उड़ल बा ओकरो के जवाब दिखल जाओ। पवन सिंह मत जवाब दे, लेकिन पवन सिंह के टीम जवाब देवे। एगो सटीक पवन सिंह के फैन पेज होके के चाहिए, चाहे कुछ भी होके चाहिए, जेकरा से पता चले दर्शक की कुछ। देखिए न्यूज वाले भी कंफ्यूज रहे, न्यूज वाले भी अनुमान लगा रहा बड़े कि वो कुछ कहल तो केहू को न्यूज के वाले का काम, न्यूज वाले भी न्यूज बना देवे के काम बा, लेकिन एक सटीक जानकारी भी तो नहीं मिल पावत। हम कुछ और कहनी, वही चीज के केहू और कुछ कहल, वही चीज के केहू और कहल। तो इस तरीके से पवन सिंह के जो सच्चा फैन बाड़े भ्रमित बाड़े, बहुत कुछ अनुमान लाग रहा बा, लेकिन होत कुछ नहीं के, कहल बहुत कुछ जाता, लेकिन अब तक होत कुछ नहीं के, होत बस हुए बा जाना के उम्मीदों नहीं के। ठीक बा, तो एक सटीक जानकारी मिले का होखे वाला बा, ओकर कम से कम खबरों सही मिले कि का होखे वाला बा, कब होखे वाला बा, भले 3 महीना बाद वो गाना आवे, लेकिन एक सटीक जानकारी मिले कि गाना हो रहा बा, ये गाना आवे वाला बा, फलानवा स्टार के साथ आवे वाला बा, हे स्टार के साथ, इहो कंफर्म नहीं करत, बस अनुमान लगाता। ऐसे पवन सिंह के फैन भ्रमित बाड़े, और कुछ टीम के लेके भी, अंदर के लेके माली अंदर के बात होकर भी पता कर रहल बानी। नेक्स्ट वीडियो ये टॉपिक पे हो सकता था और लेके आई, लेकिन सिर्फ अपने पोस्ट रहे का असली मामला बा, और ये कुछ फैन से हम बात कइल भी चाहम के और जानकारी ये चीज के बारे में मिले, आप लोग के पता होके, तो नीचे कमेंट सेक्शन में पूरा बात बताई जा, हमरा कमेंट करी जा, कमेंट में बोलम, हम लोग के कमेंट पढ़म और बात पे विचार करके जरूर ये टॉपिक पे आगे वीडियो बनाओ जी। जय भोजपुरी एकता बना के रखी जा।